पुर्खाया पलाखँय् काव्य सफूपाखें छपु चिनाखँ। किपू देय्‌या प्यम्ह शहीदया लुमन्ति वय्‌कःपिनिगु नांया न्ह्यःने च्वंगु आखः स्वाना तयातयागु थ्व कविता खः, राराहिल। जनआन्दोलन याइ गबलय् पञ्चायतया अन्त जुल। किपू देशया गर्भं उबलय् प्यम्ह शहीदया जन्म जुल। ज्यान प्यगूसां ध्यान छगू खः। ज्यान प्यगूसां ध्यान छगू खः। राराहिल इमि मंकाना क्रान्ति नस्वाःगु धिसिमिसि लाःगु किपू देशया प्यंगः थां। जुजुया एकति शासन उबलय्, जुजुया एकति शासन उबलय् गबलय् स्याःगु नुगः ब्वयेवं लाकू हिकू हे ताः वइ। ओहो, लित्तुलिना महितातय्‌सं। पृथ्वीनारायण शाह युद्धय्, पृथ्वीनारायण शाहं युद्धय् पुर्खापिनि न्हाय् म्हुतु ध्यंगु झीगु कलाकृति, भाषा, संस्कृति मारामुरु यानावंगु थुगु हे घाः लुलुमंकाः उबलय्, थुगु हे घाः लुलुमंकाः उबलय् किपू देश हे जुरुक्क दन। किपुली ब्वःगु व क्रान्ति फुखाचं सिंहासन नं लिकिक सन। किपुली ब्वःगु व क्रान्ति फुखाचं सिंहासन नं लिकिक सन। थुगु जनक्रान्ति राराहिलपिं, थुगु जनक्रान्ति राराहिलपिं 700 दतले न्ह्यज्यां वन। जीवन तक बलिदान बियाः हे पुर्खापिनि पुरुषार्थ क्यन। ह्यूपाः वल, तर शहीदपिनिगु म्हगस अझं ख्वइच्वंगु दनि। ह्यूपाः वल, तर शहीदपिनिगु म्हगस अझं ख्वइच्वंगु दनि। मुक्ति जलय् देय् न्ह्यज्यां मवंनि, मुक्ति जलय् देय् न्ह्यज्यां मवंनि, खिमिला अझ खइच्वंगु दनि। त्यात धकाः सुं न्हिले मते आसे, त्यात धकाः सुं न्हिले मते आसे, झीगु नुगः चुकहाःगु दनि। देय्‌या निंतिं राराहिलपिं जन्म अझं याये माःगु दनि। देय्‌या निंतिं राराहिलपिं जन्म अझं याये माःगु दनि। जनआन्दोलन याइ गबलय् पञ्चायतया अन्त जुल। किपू देशया गर्भं उबलय् प्यम्ह शहीदया जन्म जुल। प्यम्ह शहीदया जन्म जुल। प्यम्ह शहीदया जन्म जुल। सुभाय्।